बिरह के अगिया लागेला एहि तान में कौन सखी मारी दिहली टोनाए राम। बिरह के अगिया लागेला एहि तान में कौन सखी मारी दिहली टोनाए राम। कौन सखी मारी दिहली टोनवाए हरि जी। कौन सखी मारी दिहली टोनवाए हरि जी। कौन सखी मारी दिहली टोनाए राम। बिरह के अगिया लागेला एहि तान में कौन सखी मारी